सम्मानित श्रोतागण, मैं आपके सामने एक भोजपुरी कविता आपकी सेवा में समर्पित करता हूँ। ढेकुल पूछती बाटी बेल से हम रहटी घर जाई कि ना, घर के अंगना टूलू पंप लगल उन से तनिको बतियाई कि ना। मोछी पताव चढ़ा करी के ट्यूबेल कहे हंड पाइप से, हमरो बतिया न बुझाइन के कल्हिया बोलली हम माइक से। सब आपन आपन काम कर पटीदारी निभावल बाउर बा, तलवा पोखरी ऋषिया जई है हमारा उहवा ननियाउर बा। नदिया नहरी से कोहा करी के हई सागर बीच बिलाई गई, आ घर क बदरा बरसे कैसे बगिया पतिया से निझार भई। कुआना मुस्काई के आवत बा, हई बोदर सान बुझावत बा, तब ही अठिलाई के ढेकुल कूड़ उठाई के सिरे जमावती बा। मोटर बंद भयल उनक ऑपरेटर लागल दांत निपोरे, हम आपस के मिलना जुलना हंसना बोलना हम काहे के छोड़े। धन्यवाद।